सरकार अइसे होगे, वइसे, अइसन नहीं। वो तो खुदे सरकार रही दादा वो। ता एक छत्र राज त्रिलोक विजेता, हाँ, नवग्रह देवता मन ला तो पैर में चपक दे रहा। हे नी, शनि देव ला अपन, हाँ, पाँव म चपके रहा। अइसे प्रतापी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव कहिके अभिषेक करे लग गे। अउ अभिषेक करिस, पूजा करिस ना, हाँ, रावण ओतके जुवार पुष्पक यान में आए हो। अउ सबे काबर चोरइया, चोरी करे ला आए, चोट्टा ते बने थोरे आही भाई। जइसे कौशल्या निकलिस हे, टाप ले हाथ ला पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ा लिस गा। छोड़, छोड़ कहाथे कौशल्या, ये तो चोट्टा हे, काला छोड़ही। अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। रावण अब पुष्पक यान में चढ़ा दिस, अला लला किहिस गा। अउ राज के छोकरी मन आई, आई, अउ का आई, आई? वो तो लेग गे, अउ का। ता लिखे रहा हे, रावण ला देखे नहीं रहा हे, 10 ठन मुड़ी, 20 भुजा, 10 शीश का रावण। टाप ले धरिस कौशल्या ला पुष्पक यान में चढ़ा लिस, अउ पुष्पक यान में चढ़ा के लेगे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कथे, छोड़, छोड़। कहाँ के छोड़ही? ता गा, वो चोरी करे ला आए ते छोड़ही? कौशल्या ल हरण करके लेगथे। एती सखी मन जाके राजा ल बता दी, महाराज के कौशल्या के हरण होगे। कोन लेगिस? कोन जानी बाबा, अला लला किहिस हे किहिस। त दुनिया में एके झन अला लला कहाय, कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, मोर मित्र बरात ले कही, अब बरात ले कही, कोन ला बिदा करहूं? तेकर ले बता देथंव कहिके अयोध्या चले लग गे। अउ रावण सोचत हे का, एला हरण जरूर कर डारेंव, लेकिन काकर घर के बहू हे? रघुवंशी राजा मन। अउ ये रघुवंशी राजा मन बड़ा प्रतापी हे। हाँ, एक घांव लटपट बांचे हे रावण, राजा रघु के बान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो लीला हे भगवान के, हे नी? जे हा रावण ला बचा दे रही, ओका हमर कुल में अवतार लेही कही। नहीं त अइसे अइसे राजा रहिन हे, हाँ, ओला सिरा देतिन। हाँ, एक घांव बात हे, रघु राजा, राम मन के पुरखा हे रघु। हाँ, अउ रघु मतलब जीव, अउ नाथ मतलब भगवान राम, एकरे सेती ओला रघुनाथ कथे। अउ रघुकुल अइसे कथे त वो राजा के नाम से रघुकुल कथे। पुरखा अच्छा करम करथे ना, त ओकरे नाम से ओकर वंशज ला जाने जाथे। कइसे? रोहिदास महाराज अच्छा कर्म करिस तब आज ओकर वंशज ला जाने जाथे नी। कर्म अच्छा होगे त फेर ओकर नाम आगे बढ़ जाथे, ओतका बड़ संत बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा माता ओकर हाथ से, हे नी, कंगन पहिरिस बिचारा के हाथ से। पंडित देवता मन एक दिन नहाय जात रहिन गा, अउ नहाय जात रहिन त एक ठन कंगन ल अपन कठौता के दिस, "ए दे महाराज, हाँ, अउ गंगा माता म दे दो भाई।" अइसे किहिन ओ पंडित मन धर के जात रहय, देखिस त कथे, "यार, ये अशुद्ध चीज हे, अब ये दे हे रोहिदास, अब एला कइसे गंगा ल अर्पण करबो?" हे नी, त एक झन धरे रहय। अब पंडित मन नहीं वेद पुराण पढ़िन अउ मंत्र जाप करिन, त एक झन पंडित रहय ते दयालु, अब दे हे तेला दे देन भाई, वो पाय चाहे मत पाय, ओकर भाई मनोभाव पूरा करव। त एक झन पंडित रहय ते मन में दया हे, वो पंडित कहे लग गे, "ले माँ, अब ये रोहिदास भेजे हे किहिस नी, त गंगा म विसर्जन करत रही तिहाँ हाथ निकल गे गंगा माता के हाथ, अउ हाथ निकलिस तिहाँ कंगन ला वो पंडित देवता पहिरइस, एक ठन कंगन ला काबर पहिरबे दाई, अउ दू ठन कंगन बनइस ओ।" हे नी, रोहिदास ला जाके बतइन, ते भेजे रहे रे भइया। हाँ, त गंगा माता स्वीकार करे हे ओला। कइसे? हाँ, वो तो एक ठन कंगन ल अइसे, हाँ, विसर्जन करत रहे त ओकर हाथ निकलिस जी, ओला पहिराय हे। रोहिदास रो डारिस, "वाह माँ, हे नी, मैं देख तो अतका पन, हे नी, हाँ, मोला अवसर नहीं मिलिस त मैं दूसरा ल दे दे रहे हों, तिहाँ मोर भक्ति ल स्वीकार करे, अउ स्वयं मैं जाके पूजा करते हों त।" ये तो बात हे, मन में चंगा, कठौती में गंगा। मन ला साफ रखव, काकरो प्रति कसमल मत रखव, हे नी? हाँ, बीच में त हमन ला तोड़ देथे अउ दूसरा मन राज करथे। फूट डालो, शासन करो, बात अतकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म बना के रखना हे, भाईचारा गांव बसे हन, तब वही चीज ला निभाना हे, ओकरे बर ये रामचरित मानस होथे जोड़े बर। ये कथा ह जोड़े के काम करथे, ये तोड़े के काम नहीं करे। अउ दूसरा सभा आयोजन करबे ना, तेमे काकरो खिलाफ बोल दिही, तोला तोड़ दिही, लेकिन कथा ये जोड़थे। ये बड़ी अच्छी बात कही आप। छोटे अउ बड़े के मतभेद ल मिटा दिही, हे नी? इहाँ करोड़पति घलोक ओतकी पावर के, अउ गरीब आदमी तहू ओतकी पावर। काबर? सब पर मोर बराबर दया। भगवान ह सबो ल बनाए हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब पर मोर बरोबर दया हे। वो पापी आथे तहू ओतकीच के पावर के हे, अउ धर्मी आदमी आथे त ओतकी पावर के। हाँ, कर्म ल हमन अच्छा बनाबो, त फेर काबर तोला नी सुहय? अउ कर्म बिगड़ गे, त ते कतको उच्च कुल के हो, कतको करोड़पति हो, तोला कुकुर नी पूछे। बने बने ओकरे सुनबो या। टन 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 करथे ते, अपन घर के बड़े हो। कइसे? त भाई, ये जबान ल बना के रखव। मीठा सबसे बोलिए और सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कठोर वचन ल त्यागव, मन में नरमता लानव। बहू बेटी ल तऊ जादा। काबर? तोला घर ल चलाना हे, हमन ल छोकरा मन ल का? हमन कमा के लान देथन, धरा देथन, घर ल तुमन ल चलाना हे। कते आथे, कते जाथे, त घर के मर्यादा ल बचाना आप मन के हाथ बात। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। त माता मन ला, हे नी, बहुवचन बोले के, कोनो आगे बिल्कुल सत्कार करव। वो खाएच बर नी आहे तोर घर का, ले न बइठव ना, आन दे, नइ हे कहाँ के, पुरुष रहा नइ हे तो नी रहय। ले दाई, आही तहन आ जाहूं। कम से कम अपन मर्यादा ल, घर के मर्यादा ल बना डारन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ला अच्छा बना के रखना हे। कर्म जेकर बन गे, तो जीवन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। तो ये बात हे, मन ह भगवान के चरण में लगे रहय, सात्विक विचार रखो तो जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काकरो प्रति पटपटी नहीं, ये आँखी हे नहीं, अब्बड़ पटपटी मन। दुनिया ल देख के तागा, हे नहीं, मीट, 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 मीट कर, या। अरे भाई, ओकर ला पहिरे हे, तोर का जाथे गा? त दुनिया ल देख के आँखी पटपटा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं बोले तू तोला कहत रहत, मैं बोल देंव रटाक ले, अब बोले तीत खतरा हे, हे नहीं, ओकर आत्मा में ठेस पहुंच गे, काबर बोले? ये तइसे बानी बोल त काकरो आत्मा दुखय मत। कइसे? बोलत हन तेमे बिगड़त हे, देखत हन तेमे बिगड़त हे, काकरो बात ल सुनत हन तेमे बिगड़त हे। त भाई अइसे अपन शरीर ल बना के रखव, त काकरो कोनो ल बोलत हन तहू ओला, हे नहीं, फरक मत पड़े, हे नहीं, ओकर आत्मा में ठेस मत पहुंचे। हाँ, देख देत हस तभे तोर वो दूसरा के सुंदरता ल देख के तोर मन शांत हो जाय। ते दूसरा के अच्छा चाहबे ना त भगवान तोरो अच्छा चाही गा। हमन आजकल दूसरा के बुराई सोचत हन, एकरे सेती अपन के बुरा होथे। मैं अब्बड़ कमाथों धमाथों बाबा, नी पूरे, हाँ। दूसरा के देख के पटपटी मारबे, तोर ददा ल पूरही। ते त खतम कर डारत हस तोर पुण्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त कर्म बना के रखना हे रे भाई। ये रावण हरण करके लेगे लग गे कौशल्या ला, अउ सोचे लग गे, हाँ, अगर लंका लेग जाहूं नहीं, त रघुवंशी राजा मन लंका में आक्रमण कर दिही। कइसे करंव? एक बार के बात हे, रावण हा अयोध्यापुरी में टैक्स पटाव कहिके तहलका मचा दिस गा। अउ राजा रघु हा देवलोक गे रहय, रघु राजा देवलोक गे रहय, राजा रघु हा। अउ रावण हा जाके तहलका मचा दिस अयोध्या में, टैक्स दो, मैं त्रिलोक विजेता रावण हूँ। अइसे कहि दिस गा, अउ आगे वापस ओतकी जुवार राजा रघु पहुंचिस। रानी कथे, "अला ला ला वाला आ रहिस हे, अउ टैक्स पटाहूं केहे," कहिस नी। राजा रघु कथे, "अरे, देवता मन मोला टैक्स नी मांगे, अब ये अजरहा अला ला ला वाला टैक्स मांगही मोला।" ले ठीक हे कहिस, ओला टैक्स भेज देथे। बइठ गे बीर असन अयोध्यापुरी में, अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचिस, अउ राजा रघु इंचल बान ढील दिस। काकर बर? रावण बर। तागा। अरे बान, अरे बान, तू लंका चला जाना, लंका चला जाना। बोले लगे, हाँ, राजा रघु जइसे बान ढीलिस हे, वो बान डायरेक्ट लंका पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो जेला पाय तेला अला ला ला कहे तेला बेधे हो। ये तो पला ला ला वाला बान। ता, जेला पाय तेला बेधात, बेधात, बेधात आगे बढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन राक्षस देखिस हे भगवान, ये कहाँ बान आहे, सबके प्राण ल लेत हे। त दौड़त दौड़त अपन बाई के आंचल में छुप गे। मोला बचाव, मोर प्राण नी बांचे कहिके, वो अपन बाई के ओकर आंचल अइसे तोप पारिस हो, अउ तोपिस त बान आइस ते लहुट गे गा। छतरी के बान हे ना, अउ नारी के आश्रय लिही त थोरे भाई शिखंडी खड़े हो गे नी, त भीष्म पितामह बान धनुष ला राख दिस। मोर वीरता का काम के तोला मारहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मोला मरना स्वीकार हे, लेकिन तोर ऊपर हथियार उठाना स्वीकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त छतरी के बान हे वो, ये दे। जइसे आंचल ओढ़िस ओ राक्षस ना, रघु राजा के बान वापस हो गे। लंका वाला मन जान डारिस बांचना हे रे, त मई लोगन मन के लुगरा ल पहिराव कहिके। अपन अपन घर वाले के लुगरा ल पहिरो हे। हाँ, बाँचना हे ता। अब जे अल्ला लल्ला कही त ओकर बबा नइ बाँचे। ये बेधा जाय, हाँ, जानिन ते मन कपड़ा लोढ़त गिन, हाँ, साड़ी लोढ़े रहय, घूमत रहय। तग, हाँ, समझ गे, बस। अउ रावण के महल में पेली सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के डायरेक्ट महल में जा। हाँ, हाँ, फेर आत हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया चलातेच हे मालिक। हव, कृपा हे। इहाँ लौटबो, शिव पुराण जाबो, उहाँ लौटबो, फेर भानु प्रतापपुर जाबो, 2 दिन बर कथा, उहाँ लौटबो तहाँ भानु प्रताप नहीं, फेर आबो का? अछोटी। अछोटी आबो, अछोटी ल चीचा, चीचा ल फेर महाराष्ट्र, भई के मैं घर नहीं जाऊँ। हव, 1 तारीख से महाराष्ट्र में फेर शिव पुराण फेर शुरू हो जाही, 7 दिन के उहाँ हे, ओकर बाद 8 तारीख से फेर बागेश्वर सरकार के। बागेश्वर, बघवा वाला हो, हनुमान जी वाला। त अभी बलाय रिहिस रायपुर में, कोन हे कामता प्रसाद कथे, हे कामता प्रसाद। हाँ, हमरे तहर आ, तुमन बोलत रहो जी कहे। बलाय रिहिस हे, हाँ। जय सालिक भगवान कथे, अच्छा कहे ददा, हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे रहबो? हे नी? शंकर जी ल देखबे त करिया, राम जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, त ओकर कथा बोलत हन ते करिया नी रहबो, त का पंर्रा थोरे रहबो ददा। अब बने करिया कलर आथे, हमला कतको घाम में रेंगा दे, हमर कलर डाउन नी होय। हव, त गा। अब भगवान बनाय हे, जोरदार बनाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा सुंदर तो छत्तीसगढ़ के मन हन गा। पहिली अफ्रीका के मन आय क्रिकेट खेले बर, टीवी में हमने देखन, अफ्रीका के मन फाक फाक ले पंर्रा, वो चुंदी तक पंर्रा, सरकारी बरहा सही। हाँ, वेस्ट इंडीज के मन आथे ते दांत भर चक ले दिखथे तहन अंधियारे च। सबले ज्यादा सुंदर हमर छत्तीसगढ़ के मन, ज्यादा गर्मी न पड़े न ठंडा पड़े, बीच के सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक बने बना दिस भई। हव। अब अतका करिया झलोक नहीं रहे होगा, एक घांव भुंजा गे। हव, कीर्तन में गे रहेंव, खल्लारी माता सुने हो का? अउ ओकर कमरौद गांव होथे, अउ कथा चलत रहिस गा। एक ठन पेट्रोमैक्स फट गे, पूरा पंडाल आग लग गे, महूं भुंजा गे। मैं उ दिन ले करिया गेंव, भुंजाय कइसे दिखही? हे नी? ता पूरा बेहोश, महासमुंद हॉस्पिटल में भर्ती रहे। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महासमुंद हॉस्पिटल में भर्ती रहेंव गा, त एक झन नर्स आय, अउ नर्स आय ते मलहम लगाय अउ कहाय, "तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस सिलेंडर फूटथे तेमे मरी जथे।" अब कइसे करबो दई, कथा बोलत रहेन ते बांच गेन। 1 दिन किहिस, 2 दिन किहिस, 3 दिन किहिस, त उसने कहाते रही, सुनते थोरे रबे गा। कइसे मैं घुसिया गेंव, त हमन बांच गेन, त तोर करेजा म धक्का परत हे वो के। कइसे बोलते हो? कथे, "ते कइसे बोलथस? जे जरे म नून डारे ला आय हस, कि मलहम लगाय ला आय हस? कइसे बांच गेव कबे? त मरी जतेन त तोर जी जुड़ातिस।" अइसे केहेंव गा। वो बड़े डॉक्टर आके, "क्या हो गया?" कथे, "अइसने नर्स ल मत राख, वो 2 दिन के जिए या मर जाए।" एकर बोली बचन, "इनके क्वार्टर में मत आना," कथे, "मोर रहत ले मत आबे," के। अउ सही में नइ आइस गा, अइसे हो गे। हाँ, मालिक के दया ते ओकरे शादी होइस, ओकरे टूरा के छट्ठी में चल देंव मैं। कीर्तन में ओकरे घर, अउ कथा बोलेंव, आरती के लइका ल धर के आइस, मैं धुरिया ल देखेंव, समझ गेंव, बस। ये उच्छरे जरे में नून डारे वाली हे। अइसे आरती वारती होइस, तहन पाँव परिस अउ लइका ल दिस, "मोला चिन्हथस?" "हाँ, महाराज," कहा। अब कइसे करबे ओतका जवान? "वाह, कइसे नी चिन्हूं बहिनी, एती का चोटत रहा। तोला नी चिन्हूं रे, अजरही।" हई, घेरी बेरी मोला मर जाते कहात रहे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करबे? अब जजमान बन गे, अब जात रथन कथा मुका घर। अब वो बिचारी नी जानत रहिस होही कोन ए तेला। अभी सपेटा परिस हो। ओकर लइका आइस त छट्ठी म ओकरे घर चल देन। ता चार पांच घांव हो गे, मरत मरत बांच गे, मैं नी मरंव। ता फुंडा चौक में ट्रक ठेक दे रिहिस गा। ई फुंडा चौक में। ता, हाँ, वो गाड़ी ल देखे ते मन कहाय, "ओहो, गय भैया निपट गिस होही," कहाय। अउ हमन ल किया, "तुमन हरो?" अब निपट गे कहाते अच्छा। अउ काला तुमन हरो कहि कथस। ता, है नी, एक घांव चौथिया जात रहे, तेमे बांचे। चल न गा, तोरो बेटी भई चौथिया चल कथे, गाड़ी ल देखे पवन पुत्र लिखाय रहा बस के नाव। अब गाड़ी के नाव पवन पुत्र हे, ड्राइवर थोरे पवन पुत्र हे। वो पी डारिस अजरहा ह, बड़े जान पथरा म भड़ंग ले चढ़ा दिस, वो गाड़ी पलट गे, उहां पलट पर बांच के निकले। ता चार पांच घांव हो गे, अब मैं नी मरंव, विश्वास हो गे। ता वह केदारनाथ ले बांच के आ गे होते हैं कहां। ऊपर डहर चढ़त जांव, तरी डहर भसकत जाय। बद्रीनाथ डहर चढ़त जांव, तरी डहर भसकत जाय। ऋषिकेश में आय हों, एके घांव 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन ना पता हे आज। हाँ, मैं केहेंव, "जय भगवान, नरियर झोंके रहेंव त बाँच गेंव ददा," अइसे कही। त अब वो चार पाँच घांव हो गे, कथा बोलत हन त कहाँ मरबे गा? मरबो त मरबो, देखे जाही। लेकिन वो काल से थोरे मरत हन रे भाई। हाँ, अलग काल मत हो, मरना सब ल हे, लेकिन अइसे काम करके मरते, दू झन अउ नहीं ते याद करय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात रावण डहर पेलिस ओ रघु राजा के बान, अउ रावण डहर पेलिस नहीं। हाँ, रावण देखे लग गे, एक झन साड़ी पहिरे दौड़त आइस, राक्षस मन हाँसे, "अरे, क्या है? है नहीं, कइसे पहिरे हा?" वो, ते हा जानबे नहीं, तहू पहिरबे किहिस। ये बान आहे ते हा, छोकरा मन ल मर्डर करथे, लुगरा ल पहिरबे तहां नहीं मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, अब तोला बाँचना हे त माता मंदोदरी के लुगरा ल पहिर ले। रावण कहे लगे, "रे, हमारा नाम लंकेश है।" वो तो बान पेले ल धरिस, कहाँ का रावण हो का? जइसे पेले ल धरिस रावण कथे, हाँ, ये तो मोरे काल बन जही ददा। भागिस रावण, अउ भागिस त मंदोदरी ल आवाज लगाए लग गे, "मंदोदरी, अगर मोला बचाना है तो लुगरा ल फेंक, फेंक।" आई, ते तो आला ला लगा, आला ला ला भी काम नहीं करत, फेंक। तब लुगरा ल ओकर ऊपर फेंकी, लुगरा ल ओढ़ी, तब वो बान ह वापस आई, उही बान ला ब्रह्मा ह राखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, 29 पुरखा बान ढीले रहिन रावण ल मारे बर। रघुच राजा नहीं, राम के पहिली अउ ओकर पुरखा मन सामर्थवान रहिन हे, जे रावण ल समाप्त कर देतिन, लेकिन लीला के सेती बचा दिन। काबर? हमर कुल में भगवान का अवतार हो। अब ओकरे हाथ से वो मरही, त हमरो पुरखा के नाम जागही, है नी? तेकर ले, अइसे के 29 पुरखा, 30 नंबर के बान दशरथ के होही, अउ 31वां बान ह राम जी के होही। 31 बान में रावण के मौत हे, त 29 पुरखा मन के बान ल करपा बांध के ब्रह्मा राखे, जे दिन रावण मरही, ते दिन बान ल दूहूं, ढीलही उधार के। सबो के पुरखा घलोक बान लगही। त बिना माता पिता का आशीर्वाद, अउ बिना गुरु पिता, पितृ देवता का आशीर्वाद बिना कोई विजय हो ही नहीं सकय। भगवान असन ल विजय पाए बर अपन पितृ देवता के सहारा लेना पड़ गे, माता पिता के सहारा लेना पड़ गे। त हमन जनम धरे हन त दई ददा के सेवा नहीं करबो त थोरे तर जाबो। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। एकर सम्मान जे कर डारी त समझ के सब देवता प्रसन्न हे। अउ दई अउ ददा के आत्मा ल दुखा डारे, त समझ जे दुनिया में कोई देवता अइसे नहीं हे जे तोर सहायता करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता। त कहाँ पाबे आज का? बाई आथे त हम दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहा त रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन, हाँ, चल ना जी, वहां से आएंगे, हाँ, चल बैठ। रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल, दई ददा मन के हा बड़ तरसत हे, अब बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे, हाँ, महतारी बुढ़त काल के सहारा होही। केहेंव बेटा, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस रे, तेकर ले बिन बेटी बेटा के रथेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकता। अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हाँ, जा उड़न खटोला में झूलबे जा। कइसे? घर में जनम दे ते देवी ओकर ले कम हे का? 9 महीना, है नी, कोख में राखी, प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, है नी? तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आज तो दुर्गा दई खोबे, वो दुर्गा दई कथे, "गेट आउट रे, उधर जा कहीं।" त गा, पथरा के देवता, अले नहीं डोले वो, अले नहीं डोले। ये बात हे, राजा रघु बान ल जानत रहे कोन? रावण। रावण कहे लगे, हाँ, अरे, अगर एला लेग जाहूं त, है नी, राजा रघु के बान एक बार पहुंचे रहिसे तब ये कन्या ला अलग जगह राख देथे अउ दूसरा जगह राख देहूं, खोजही त, हाँ, के वार्ड हे जी, हाँ? 15? हाँ, सरपंच अपन कल्ला ल काट डारे हे, हाँ, के कोन कोन अउ पंच होते मन देखाव दादा हो। हमें बने कथों, मैं सियान बने त फोकट थोरे बनबे। वो बेचारा अपन कर्म ल निभात हे, वो शुरू में पूजा पाठ, ज्योति मोती सब सरपंच बने हे, पंच हे। हाँ, पंच कोन कोन होते, मतलब नेता हो कहा? अपन अपन वार्ड के मतलब कोचको। चांस नहीं, ओकरे बर जिताएन का। हाँ, है नी, भगवान के कृपा। सुंदर जो धर्म काम में अपन समय प्रदान करत हे, हे नी? कई ठन बहाना हो जाथे, नी रहे कई ठन बहाना, लेकिन बढ़िया धन्यवाद। आते साथ हमन ला हमर प्रथम नागरिक सरपंच महोदय के आगमन अउ उपस्थिति, हे नी? अउ धर्म से जुड़े हुए व्यक्ति हे, अउ अइसने मन सियान बनथे तभे, हाँ, विकास के प्रगति आगे बढ़त हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भजन कभी भी हो अउ सबके सम्मान करे के, हे नी? रामचरित मानस होथे, तो इहाँ भागवत होथे, तो उहाँ घासीदास जयंती होथे, तो उहाँ रोहिदास जयंती होथे, तो उहाँ सब ल भाई संत मन अपन अपन अनेक रूप में कोई न कोई संदेश प्रदान करे। मार्ग अलग हे, लेकिन पुलिया ल पार तो करना हे का? कइसे? कबीर पंथ होगे, हाँ, तो कबीर जी रस्ता बताए तो नंदिया ल पारेच करना हे, भवसागर। राधा स्वामी वाला आगे तो वहू गुरु कोई गलत हे? कइसे? गुरु, गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अउ अज्ञान के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ सबके संदेश, हाँ, सत नाम, मतलब कते हरे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। रामेच के नाम सत्य हे का? सत नाम में भाई, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरे के जुवान कोन हो, आखिरी में लई ला छीते चला लागथे। राम नाम सत्य ता, हमर गांव में भी टूरा मन उटपुटांग करिन दो का हम, नान नान लइका मन, वो मुर्रा सकले रिहिन गा अभी मिंजई में, अब मुर्रा सकले रिहिन ते राखे रिहिन हे, ओला खाबोन कहिके ओ डहर ले एक ठन कुकुर आइस, ओला खा दिस, चाट दिस। हाँ, घुसिया गे टूरा, मारी छेद के त मरी गे कुकुर। मर गे, अब मर गे कुकुर ह त ओला लेके, अब लेके डारिन, अब माटी दे डारिन, अब मुर्रा ल जुठार डारे, त लेगत लेगत नी छीतिन गा। त देखे रहिन, ओई कोनो माटी देथे, ते छीतथे कही। त माटी दे डारिन, अब माटी दे के ओती छीतत गाँव डहर आत रहे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। ये तिल में जात रहा, कइसे करथो रे? अइसे कहो, नी गा कुकुर मर रही त छीता, त उकर नी छीते, दो कहा, गाँव डहर जाहूँ। कइसे? अइसे लइका मन कहीं देखे रहिथे, तेल नी भुला। हे नी? त वो आखिरी में उही मंत्र सफल होथे ददा, राम नाम सत्य हे, सबके हे गत्य। त सत्य नाम ही तो चलना हे, सबसे बड़े राम के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो सब गुरु मन संदेश दे हे ना, त ये भवसागर से जीव आत्मा ल पारे करे बर हे भाई, चाहे कोई गुरु हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पंथ अलग हे, लेकिन रास्ता तो उहीच में जाही, परमात्मा में जोड़ही हो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रावण कहे लगे, ला लंका नी लेगंव, लेगहूं त आही त आक्रमण कर दिही। तब वो दिन टैक्स वसूल करे बर कहेंव त वह बाण ल भेज दिस मोला मारे बर। अभी तो ओकर बहू ल चोरा के लेगत हे। का समझही ओमन? लंका ल तहस नहस कर दिही। त एला दूसरा जगह रख देथंव, अउ आही ना त खोज ले कहूं, सबूते नी पाही, थोरे झगरा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण ह, हाँ, समुद्र में एक ठन मछरी पाले रहय, ओकर नाम राघव नाम के मछरी। अतका मायावी मछरी, बड़े जान, तब प्रगट होय ना त समुद्र दू फांकी बढ़ जाय ददा। उही मछरी ल आवाज लगाय लग गे, अरे राघव, अरे राघव, प्रगट हो जाना।